का करत हस? अरे, टीवी चालू कर ना। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप सब्बो झन के कार टीवी न्यूज़ चैनल में। तो संगवारी हो, आज हमन जुड़ने वाला हन छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री से। अउ संगवारी हो, सबसे बड़े खबर आवत हावे कि छत्तीसगढ़ के हास्य कलाकार, जो टिकटॉक, यूट्यूब और साथ ही फिल्मी दुनिया में अपन कदम आजमाए रहिस हे, वो आज फिल्म लाइन छोड़ने वाला है। आप वीडियो देख सकते हैं। चालू कर ना रे। आज एक बहुत बड़ा फैसला ले बर आप सबो के बीच में आए हूँ मैं, हाँ, कि मैं ये छत्तीसगढ़ी इंडस्ट्री छोड़ना चाहत हूँ। भैया, इसने नहीं हो भाई, वो नहीं लगे सो पक्का। अबे, नाटक कर रहे, नौटंकी, पिक्चर विक्चर चला के निपोर के तो नहीं जाने। ते थोड़े जानबे यार, हर चीज यहाँ बैठे बैठे सब जान डारबे ते। जैसे कि आप मन देख सकत हवो कि आखिर ऐसे का होइस होही जे सब ला हंसात रथे, ओकर साथ अतना बड़े फैसला लेवत हावे। तो हमर संवाददाता वहाँ पे मौजूद हावे, तड़फड़ कांदा ला धर हा। तो ओकर से जानथन, वहाँ रूबरू हावे और अमलेश नागेश से रूबरू करही। जी, तड़फड़। ध्यान कहाँ? हाँ, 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 हाँ। तो संगवारी हो, तड़फड़ कांदा ला धर, इहाँ उहाँ के जा। जल्दी बताना चाहिए, दिमाग खराब करत है। हम मरई मारहूँ ना तो खून निकलत रही यहाँ उहाँ जात ले। जल्दी बता। तो जैसे कि संगवारी हो, तुमन देख सकथो, हमर साथ है बवंडर, मतलब अमलेश नागेश। अउ वो हा आज इसने फैसला काबर लेवत हवे, तेकर बारे में आप सबो झन ला बतावत हूँ। तो आप मन ऐसने काबर करत हो? हम कहीं नहीं करत हन, कौन कौन काय गाने चिपकाए हो मन, मोला कहा देते, मोला अच्छा लागे का, ऊपर से मोला काय काय कहते, गारी देते। मैं नहीं बोल रहा। ये तो भाई तुमन खुद देखो, खुद देखो, जनवरी चलत रहिस, जैसे ही महीना खत्म होइस, अब एमन पट्टा पलट दे रहिन हे। वो दे, देख, वो दे दे। एकर ऊपर कर दे रहिन हे। ऐसने में कैसे बनी बताओ ना भाई, मैं ले दे के एक ठो बना रहे हूँ कैलेंडर भाई। तुम मन देखो भाई, ये दे दे। ऐसने करिए, महीना खत्म होते ही ये देखो भाई। जनवरी के चलते तो फरवरी वाला तो लगाईच ना भाई। ये तो अंते तंत कहते यार, ये मन काय काय खोलबो कहि के मन आदमी मोला बना दे। मैं का करूं, मैं का कर दूं दे? ये डोकरी, तोला कौन कहा था अभी तो टाइम है? अरे भाई, तोला कोई बोलबे कुछ नहीं करते, का इसने करता? हमार डौका लइका मन हा अंत तंत गारी देत हे, एकर मतलब का हम मन फिल्म ला छोड़ देन, आदमी मन अंत तंत बकत हे ता। अरे चुप कर भाई यार, मैं तो चटैया हरन। वो दे फेर आगे डोकरी हे। हमन नहीं छोड़ सकन भाई, अब जे सामना नहीं कर सके ते बुराई करथे, हमन जानथन। डोकरी तोला उठा के पटक दूं, मोर दिमाग खराब मत कर बे। इंडस्ट्री छोड़ देन, इसने में हमन काम धाम छोड़ देन का? मैं पैसा बर थोरे करत हूँ सब ला। पैसा बर काम नहीं करो, पैसा बर काम नहीं करो कथा, तो 10-10 लाख, 20-20 लाख, 50-50 लाख रुपए रहते, कहाँ करता जाते हैं, हाँ? अरे यार, ये अंते तंते बात ला गोठियात रहे, कुछ भी गोठियात रहे, कतनो लेना तोला का करबा है? अभी तो सुने हो, वो है ना, का बोलते हैं, एक टाकीज के पैसा घलो मांगथे कहिके। अब ले बता। ये तो हमार कमाई के खादन का मांगथन, तोला मांगे हो का डोकरी? ये मन निपोर के मन काबर फोकट फोकट के झगरी झगरा होथे, जबरन के भाई, वो कुछ नहीं कहा थे तो पर भी। मैंने तो कहा था भाई, काबर नाटक करा था, फोकट फोकट काबर लड़ी बेटा। वो मन जानकारी तब तो बोला था बेचारा मन, हाँ। बने बोलन दे, बोलन दे। मोला तो अच्छा लागत, मजा आत, कमेंट पढ़ पढ़ के ज्यादा मजा आथे। सब बने कहा थे, कहता था, जो कतनो ले काय करे भाई तुम भाई उमन ला। कल्लू गुलाल के साथ पैदा होए, सब जानथे, पूरा छत्तीसगढ़ जानथे, पूरा छत्तीसगढ़ के हर कोई जानथे कि कल्लू गुलाल के साथ पैदा होए। भैया, ये न्यूज़ चैनल है, ये छपरीगिरी नहीं चलत यहाँ। वो दे नाचा गम्मत वाला मन आगे भैया, मैं जावा। ये दे, बड़े भैया आगे हमर, बड़े भैया। अब आज हमन फिल्म बनात हन, खोली में लेके आ जा, मतलब डबल में, मतलब खोली में लेके आ जा, तो सबके सब पाछू पड़ गए हैं। अब हमन ओकर से शौचालय बनाना चाहत हन, तो इसने कहा था, हमन सीना ठोक के आगे बढ़त हन। कल्लू गुलाल के साथ पैदा होए। मोर निपोर नहीं रहा, ये काम नहीं करो, मैं नहीं सको, मैं नहीं सको, मैं छोड़ा तो मैं हटा। अरे ऐसे मत, आप इसने मत करोगा। जब करना रही तब मोर नहीं, नहीं, नहीं करे, नहीं तो मैं जावा तो जा। ए, रोक ना, ए, तड़फड़ कांदा धर, रोक, रोक, रोक। नहीं रहे ना, मोला मैं जात नहीं, मोर नहीं, तू रही। ए, हे भैया, ओ भैया, रुक जा, रुक जा। मजा मार दे कि नहीं? अरे फोन लगा, फोन लगा, फोन लगा। अरे वो नंबर नहीं चलाए, ओकर घर में जा, घर में जा। वो घर में घलो नहीं रहा है। अबे घर में नहीं रहा है, फोन नंबर नहीं चला, कर नहीं बोल तो स्वर्ग में रहता, क्या करता, कुछ समझ आता, तुम्हारा दिमाग खराब करके रखता हो। अब मोला का पता, तड़फड़ इहाँ उहाँ के। जैसे कि संगवारी हो, ये तो रहिस हमर छत्तीसगढ़ के फालतू के कंट्रोवर्सी, जेकर से हमर इंडस्ट्री भी फायदा नहीं है ना हमर समाज ला। वो दे, हमर समाज के नाम ले। अरे यार, कोई कुछ कहे? कौन बोलत हो समाज के बारे में? समाज के बारे में कौन बोलत हो? नहीं कहा भैया, मतलब ये बोले खाली न्यूज़ के लिए। अरे, ये तो गुलाल के साथ पैदा हो है। सीना ठोक के। अरे भैया, तैं तो चुपे चाप रह यार। दबा कल्लू, दबा कल्लू, दबा कल्लू। तो संगवारी हो, मिलथन एक छोटे से ब्रेक के साथ, आप सब झन ला फिर रूबरू कराबो नया अपडेट के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, मिलथन नया ब्रेक के साथ में। ब्रेक चालू करो। जोहार, राम राम, प्रणाम छत्तीसगढ़। जैसे कि आप मन ला पता होही कि मैं खोली म लेके आजा फिल्म के समर्थन में हाबो, अउ फिल्म ला बहुत मया दुलार घलो देवत हाबो आप सबो झन ह। अउ साथ ही हमर फिल्म गुइहा घलो आने वाला है, तो आप मन सबो कोई देखे बर रहू। अउ साथ ही मैं कल से निर्णय लेवत हाबो कि जितना भी कलाकार हाबे, फाइटर वाइटर सब, ओकर मन के पैसा ल बढ़ा देत हूँ, जबरन के बढ़ा देत हूँ, कोई मतलब नहीं है, कोई बढ़ाए चाहे मत बढ़ाए, और बस बढ़ा देत हूँ। ये होथे भाई असली आदमी, सबके बारे में सोचत हे। बोले भर के रे भाई, इकर मन के नाटक ला जानथन हमन ह अभी। बहुत बेस्ट भाई, मोला बहुत अच्छा लगिस। इहे नखरा मारत हे बस। महूँ तो जात रहें दू दिन ले मैं ह, लेकिन मोर पास पैसा नहीं दे अभी तक ले दू झन मन ह। वाह, कुछ भी। जय जोहार संगवारी हो, मैं हरों आप मन के भाई अउ मैं आप मन के बहिनी। तो संगवारी, आप मन ला तो पता होही, हमर फिल्म आवत हे मउहा बिना रहा नहीं जाए। आपके नजदीकी सिनेमा घर में जाहू, आशीर्वाद मया दुलार दुहू। आशा करथन आप सब्बो झन यूट्यूब में हमन ला दोनों कोई भाई बहिनी ला प्यार देत रहे, वइसने दुहू। बहुत बढ़िया यार, दोनों कोई के फिल्म आथे, अब तो देखे मजा आ जाही। खाक के बढ़िया भाई बहिनी हीरो हीरोइन रही तो बढ़िया लागे जी। ये तो बढ़िया बात है ना, पहले यूट्यूब वगैरह में रही, सब बड़े पर्दा में ही तो वो कहते ना। नहीं, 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 हमर छत्तीसगढ़ में अइसने वइसने में नहीं चले भाई, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति खराब हो जाही। अरे ना, ना, ना। नहीं तो एक्टिंग बस तो करही, ओमन कुछ थोरे कर डारही जी, एकदम बात करथस ते। एक्टिंग बस करत हे का भाई? बहिनी चुम्मा चाटी करही, कहीं कहीं लाली पोटारी होही तो बने लागे का तोला, बने लागे का तोला, बिल्कुल। वाह, वाह, वाह। अब तो फिल्म घलो नहीं देखे रहा, तो अचानक से ये हाबे, वो हाबे, ये चीज जानबे नहीं करत, कैसे बोल सकत, कैसे अबे बिना देखे बता रहा हूँ, छत्तीसगढ़ी पिक्चर में चुम्मा चाटी, लाली पोटारी, प्यार मोहब्बत बस तो होथे, कुछ भी नहीं, कुछ भी नहीं दिखाया भाई मैं। अरे मैं तो आज से बाइकॉट करता हूँ, पिक्चर देखे नहीं जाना है, स्टोरी लगा देता हूँ, बाइकॉट, किट किट कट कट। सीधा, कोई मतलब नहीं। अरे निपोर नहीं जाए, बाइक, अरे नहीं जाए। यहाँ दरे फिल्म घलो आगे टाकीज में। उतर गए। अबे यूट्यूब में घलो आगे ने। नहीं डाली पिक्चर यूट्यूब में डालबे करी। मोर मन के सेती पिक्चर है निपोर के उतर के झगरी झगरा के सेती। मोर का, मैं का कर रहा हूँ, मैं देखे बस नहीं जा हूँ का। बिना देखे अनजाने मन का कुछ भी करत रहते यार तुमन तो। तो संगवारी हो, फेर से स्वागत है तड़ फड़ कांदा ला धर लकर धकर इहाँ उहाँ के जात ले। पत्रकार तें हरस कि मैं हरों, पत्रकार तें हरस कि मैं हरों। मोर ले पहली तो स्वागत करत हस, माइक ले तू। पहली पत्रकारिता पढ़ के आते, पहली पत्रकारिता पढ़ के यूट्यूब ले उठा के चले आते, कुछ भी पत्रकारिता के चलत तुहर मन के। एला निकास। ते मोला काबर ले पेटत हस? ये के कोन हरे? सीजी व्यू वाला। साले बिना पढ़ाई लिखाई के यहाँ के नाटक मारा, कुछ गलत गलत खबर फैलात हे। भगो साले नारद मुनि हो, जेती ले पैसा आथे तेती जाथो तुमन। भगो रे, सिर लोड़ हम पूछा तू। तो वहीं पे संगवारी हो, छत्तीसगढ़ की इंडस्ट्री से बहुत बड़े फिल्म रिलीज होत हे अमलेश भागेश के। अमलेश भागेश एकर सेती के वो भाग गे, तेकर सेती बोलत हवन कि ना कि वो अपन फिल्म के ट्रेलर में आवत हे, ना ही वो फिल्म रिलीज होत हे ते में आवत हे, तेकर सेती आप, मतलब भागेश बोलत हन। रिपोर्ट लेके आ पहली, का कैसे चला तेला, जल्दी तुरंत जा। हाँ, हाँ, जात हूँ, जात हूँ, जात हूँ। महूँ जाऊँ का गा? एती आ। चल जा, अब जा। हाँ। अउ सुन। हाँ। तोर सीजी व्यू के नाम ला बढ़िया लिख, स्पेलिंग गलत हे। हाँ, हाँ। तो नमस्कार, जय जोहार संगवारी हो। तड़ फड़ कांदा ला धर, इहाँ उहाँ के जात ले लकर धकर। तो जैसे कि संगवारी हो, हमन पहुंच गए हन सिनेमा घर में, अउ आप मन यहाँ देख सकथो कि कतना ज्यादा भीड़ लगे हुए है। ये देखो, नहीं है भले, अलग बात है रे। तो जानथन अभी जो टिकट, मतलब पिक्चर देख के आथे, तेकर मन ले रिव्यू जानथन कि कैसे लगिस ओमन ला फिल्म। तो भैया, आप ला कैसे लगिस फिल्म? मेरा मुड़ी पूरी पिक्चर बड़ा नाटक करता हो। दीदी, रोगहा अमलेश नागेश के हम बुला लो, पैसा खर्चा करवा दो। अरे भाई यार, मारा भेजे कथे हमन ला। चल जाबो रे पिक्चर देखे बर, मजा आही भैरा का कहाबे। मन नहीं पहुंच गया, छत्तीसगढ़ी पिक्चर मजा नहीं आया, कुछ भी दिखाता थे मन। हाँ। अबे तो हमन खुद देखबो तब जानबो ना भाई। कोई देन भाई, पैसा दे देन, मोर का 50 रुपया हवे, नहीं तो मैं चल देथंव देखे बर। मैं काबर दूं पैसा, मोर का बर करें भाई, फालतू पिक्चर देखे बर मोर का समय नहीं है। जी हाँ दोस्तों, फिर से वही खुशखबरी आवत हवे कि हमर इंडस्ट्री में हमर जो निर्माता हवे, वो ह 50 रुपये टिकट करथे हमर छत्तीसगढ़ी जनता मन ला फिल्म देखे बर, हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा के फिल्म ला देखे बर अपील करत हवे। जोहार, राम राम, प्रणाम छत्तीसगढ़। जैसे कि हमर फिल्म आ गे हे और हमर छत्तीसगढ़ के जितना भी दाई बहिनी मन सब देख सके कहिके मैं ह फिल्म के टिकट ला 50 रुपया कर दे हूँ। आप सबो झन सिनेमा घर में जाहू और आशीर्वाद मया दुलार दहू। यहाँ दर्शक मन में खुशी के लहर छा गे हे और सब के सब टाकीज की तरफ भागत हे। देखथन आगे का होथे करके। तो हमर साथ हवे हमर तड़फड़ कांदा ला धर, वहाँ संवाददाता हवे। बिल्कुल वहाँ के लाइव रिपोर्ट हमन ले दो जल्दी से भाई, मार खाबे जल्दी दे। हे भगवान, काहते साथ कम कर दिस यार, भगवान तोर भला करे। अरे निपोर के नहीं चलत हे पिक्चर, त ओकर रेट ला कम नहीं कही, देखे बर रही कि के तो वो यार एकदम समस्या। आलू जब नहीं बने तो ओकर रेट सस्ता हो जाथे बाबू रे। एकर मतलब कुछ भी संपत्ति कमाए के तरीका है। जी जी, 50 रुपया टिकट कर दे त कैसे लागत हे तुम्हारा? 50 रुपया बोल के 100 रुपया ले तो निपोर के दिमाग खराब कर दे। तड़फड़ के जात नहीं हुआ खात नहीं। अरे यार। अरे ऐसे कैसे हो गए? मैं रायपुर बस में एक जगह बस बोले रहे हूँ, बाकी जगह में नहीं बोले रहे हूँ, लेकिन हर सिनेमा घर वाला मन ला 50 रुपया टिकट कर देना चाहिए कि हमर जितना भी छत्तीसगढ़ी फिल्म है सब ला देख सके, गांव घर के जो रथे ते मन जाके देख सके। अगर नहीं करहू तो फिर उतार दो पिक्चर ला। ये आदमी छत्तीसगढ़ के भला कभू नहीं चाहे। अगर कभी भला चाहतिस तो ऐसन फैसला कभी नहीं लेतिस। पाँव परत गा। आप मोला गलत साबित करके दिखा दो। अगर गलत साबित नहीं कर सके हो, आप मोला गलत साबित करके नहीं दिखा सके हो, तो याद रखू, 15 तारीख के मैं हाँ डिबेट रखत हूँ, आना है और आमना सामना होना है। और मोला गलत साबित करके दिखाओ। और कौन तोर वो नारद मुनि और क्या बोलते आकाश, सब कोई सकलाओ, ओकर बाद मैं बतात हूँ कि मैं कहाँ गलत। मैं एक हफ्ता तक बर्दाश्त करता हूँ, एक हफ्ता के बाद मैं खुद बर्दाश्त नहीं कर सकता। अभी वो कौन ला, अमलेश भागेश ला तो डायरेक्टर ले रहे, और ओकर काम में भी इंटरफेयर करे हस ते हा, सब कुछ। और ते अभी बड़े फैसला लेवत हस, ये सब तो जाहिर नहीं हुआ, सब तोर हिसाब से चली। खुद तो ऐसे ते जात हस, उहाँ जात हस, त उहाँ ल खात हस, उहाँ ल खा के इहाँ आत हस, तब ऐसे करत हस, तब वैसे करत हस, हमन के नहीं जानत हस, हमला मत सिखा जी ते हा, समझे? ते होबे भगौड़ा, हमन नहीं हो भैया। हाँ, हम नहीं होन भैया। हाँ, ते, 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 ते। ए, हाँ। काफी फिल्म बनात हस जी ते हा। हाँ, वैसे तो काफी पिक्चर बनाए हूँ, बहुत दिन से बनात आत हूँ मैं, हाँ। अरे कॉपी, कॉपी, काफी फिल्म नहीं, कॉपी फिल्म तो बनाता रहे, कॉपी फिल्म, तोर गाना कॉपी, तोर स्टोरी कॉपी, हर चीज कॉपी, उहाँ ले लेता, उहाँ ले उठाता। कौन कथे कॉपी हरे, कौन कथे कॉपी? मैं शुरू से देखत आवत हूँ, मोर छत्तीसगढ़ के जनता जानथे कि मैं बहुत सारा फिल्म ला बनाए हूँ ओरिजिनल कहानी लेके। का गिना सकथों मैं तोला? अरे, नहीं, नहीं, 15 तारीख के डिबेट में आओ। गए रे, तो अमलेश नागेश के ऐसी तैसी हो गइस हे, पिक्चर घलो छोड़ दिस हे। एती इतना कंट्रोवर्सी में ओकर नाम ऊपर नाम आत रथे, बेचारा रोज धोवत होही यार, मोला तो उसने लगथे, पता नहीं का करत होही। देख ना कैसे करत तेला। हाँ, हैप्पी राजा। सुकून सब कुछ हासिल कर लेने में नहीं है। तो संगवारी हो, आज हरे वो दिन, जे दिन आज आमने सामने होने वाला है दोनों कोई, जे मन एक दूसर ला गलत ठहरात हाबे। तो देखथन कितना मजेदार और दिलचस्प होने वाला है एक दूसर के बीच में का का बात होही, तेला आप मन भी बने रहू। आगे बढ़थन। कैसे का कहत रहे ओ दिन ते? मैं आप बर फूल लाने हूँ, आप ला गाड़ा गाड़ा बधाई, आपके फिल्म अच्छा, बहुत अच्छा चलत हे, सुपर डुपर हिट। हाँ, बे, बे, बे। मजा आ गे ना, ठग देन पब्लिक मन ला। अब मोरो पिक्चर अवइया हे, तोरो चलत हे तो बढ़िया, कहाँ के वो ये करत हवे, नहीं का गिला शिकवा, इंडस्ट्री बढ़िया चलत रहा भाई के रहन दे। बढ़िया, बढ़िया। तो जैसे कि संगवारी हो, आप मन ला बता दें कि यहाँ पे झगड़ा ह खतम हो गए हे और बहुत अच्छा बात है हमर इंडस्ट्री में। साले चालू होही तब तो झगड़ा खतम होही, कुछ भी करवा दे यार तुमन तो। इकर मन के चक्कर में मैं न्यूज़ वाला अंते बोले तंते होथे, साले मन ला कोई सुनी नहीं, मुहिल बकता नहीं, उल्टा गारी देता नहीं। हम ही मन हे यार, का रे, दुनिया के मनखे ला मन इसने बनावत हे। ए हाँ ना रे भाई, अब कहीं धुना तो झगड़ा होथे कुछ। कहीं करे निपोर के ला। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। बिलई समय में आपके स्वागत है। कुछ अश्लील कलाकार, कुछ छपरी कलाकार, छपरी सिंगर, अश्लील एकर सेती बोलत हवों कि अश्लीलता के हद पार कर देथे एमन ह। कुछ लाइक, कुछ व्यू बर कुछ भी गाना बनाथे, कुछ भी दिखाथे, कुछ समझ नहीं आथे। हमर छत्तीसगढ़ में अइसने गाना परोसे जाथे, जेला आप मन 1 मिनट भी नहीं सुन पाहू। अइसन गाना पर हमन कार्रवाई चाहथन और हम सब ला आगे आना पड़ही। तो बिल्कुल, अश्लील गाना बंद करो, अश्लील गाना बंद करो। ये दीदी, तेता। अश्लील गाना बंद करो। ते तो ओ पार वाली हस का वो, एती कैसे आ गे? हमला काम हम कुछ नहीं मिला तो काय करबो, तो ये कनिती आ गे ना घूमे ला। अश्लील गाना बंद करो। अरे कल्लू गुलाल के साथ पैदा हो है और दूसर पार्ट बहुत जल्दी आही, देखे बर मत भूलहू। और ये छपरी यूट्यूबर मन से दूर रहू। लेकिन एक बात बता, अब अमलेश फिल्म में बने हे कि नहीं बनाए बे? पहली एंट्री पर इतना बवाल नहीं करता ये, जितना दूसरी एंट्री पर करता है। और ऐसी की तैसी।